जय सरना। दोस्तों, हमारे जो यहाँ ब्रह्म्बे गांव से जिस तरह से हमारे धर्म बहन सुकरो दीदी, मतलब पता नहीं कितने साल से काम कर रही है, आज इस गांव में, इस सरना से इतना बड़ा संदेश जा रहा है पूरे देश में और देश में होते हुए विदेश तक जा रही है। तो हम धर्म बहन जो सुकरो दीदी है, उन्हीं से पूछना चाहेंगे कि किस तरह से नीन अगुवाई नना लगी रअदी और ई बग्गे बग्गे आलर नीन सेवा नना लगी रअदी, नीन अपना थोड़ा सा परिचय तेंगा तेंगा। जय धर्म। जय धर्म। ई ब्रह्म्बे पद्दा नू बरचका एंग्है छोटे कोहा नायग मुंडा पहान होरमारिन एंग्है सांसी जिया ती जय धर्म। इन्ना चाला आयो एम तो पूजा एंगा लग्गी 20 साल के मंजा। धर्म अगुवा, धर्म गुरु बंधन दद्दा गर डहरे एच्चय, आ डहरे नू कालर की दव लेखा चाला आयो बुद्धि चिच्चा, आवाज चिच्चा, और बढ़िया से इन्ना सरना बरआलदम होरमम, और ई चाला नू बरचकन ती बहुत सुंदर लग्गी, दव लग्गी, और होरमय गे रोगे, जेतना रोग रई, दुख रई, तकलीफ रई, आद हुरमी इन्ना तरकुटी मनी, ई धर्म अड्डा नू बरचका ती। चलते एन बओन, एंग्है अंग बंग, भाई बहिन बग्गे, होरमय अपना अपना पद्दा नू दव ले पूजा पाठ नने, और होरमा ख़द्दे ख़र्रा, बाल बच्चन, होरमय नीम सरना अड्डा नू एदके, इन्ना एम्है ब्रह्म्बे पद्दा नू तीन गो सरना रई, तीन गो अखड़ा रई, तीनों पद्दन ता नायगाय, पुजाराय, मुंडाय, पनभराय, तीनों पद्दन ता आलय एंग्है मिलरई, और कितना सुंदर ती चाला आयो गही, चाला झंडा परकट मंजा, और चाला आयो गही मन्ने परकट मंजा, धर्म बिल्ली बरचा, चाला आयो दिस्तर चिच्चा। इस चलते ई अड्डा नू चाला आयो गही खिचड़ी चिअर की, चाला आयो गे सरना झंडन चाला टोंका नू चिअर की इन्ना खुशी ननालदम। बहुत सुंदर गही बात। एंग्है नायगाय पुजाराय तीनों टोलन ता, तीनों पद्दन ता नायगाय एंग्है तन मन धन ती केतना सुंदर ती उपास पियास अखड़ा ती जुमरर की बरचय और दव ले तीन तीन ठो चाला नू कुद्दर की चाला आयोन इन्ना खुशी नंजय। एम्है पद्दा खेप्पा गाँव गंडा बढ़िया रओ, एम्है जिया कया कोड़े रओ बअर की अन्नेम हर पद्दा नू, हर अड्डा नू, अपन अपन पद्दा नू सरना मन्ना चाही, धर्म कुड़िया अखड़ा दुनो अड्डा काना चाही और दव लेखा बिनती प्रार्थना नन्ना चाही। ई बिनती नू, ई प्रार्थना नू बहुत ताकत रई। चाला आयो परकट मंजकी चा आठ बेड़पा नू। इस चलते इन्ना चाला आयो गही नामे ती एम छोटे सुना प्रोग्राम निम्है मझी उइकम और इन्ना होरमारिन बही गही रूप नू एड़चकम और ई अड्डा नू चाला आयो गही नामे ती होरमम ओनोम लोटा अम्म ओन्द्रर की पूजा पाठ नंजकम। और जो भी एम्है तनी मनी खिचड़ी जो एम्है मझी बंचा, अदिन होरमय ओना मोख़र की दव लेखा कालके और होरमय गही पद्दा नू एन्नेम होरमय गही चाला नू दव ले पूजा पाठ नन्ता के। बहुत कोहा कोहा संग ई चाला नू बहुत कोहा कोहा काम मनी, धार्मिक काम मनी, धर्म काम गा मनी से मनी, मगर इन्ना रोग रई, दुख रई, तकलीफ रई, आलय दिम अड्डा नू बरनय। इन्ना लेके काम अड्डा नू अड़ंग बड़ंग पगला पगली मंजय, अबड़ा आलय बरआलनय, और इन्ना बेस बेका दुख रई, नेख़य भोंगा मलय, दवा दवा कोड़े मल मनालनय, आलय चाला नू कोड़े मनालनय। हे भाई बहिन बग्गे, होरमय गही चाला नू एन्नेम शक्ति रई, खाली चालन जगबअना मइय्याँ रई। इन्ना जगबआ ख़ेनी, एकासे जगबओर होले सरना जगओ, और एकासे बुद्धि ज्ञान दव ले धार्मिक बुद्धि बरओ, सिरजन बिरजन बुद्धि बरओ, धरती पूजा नन्दत, आदि की ज्ञानिक बरओ, होरमा भाई बहिन धर्म की काम ननोत, और धर्म नलखा ननोत, धर्म कत्थन तेंगोत, तो एंग्है इमदम बअर की एंग्है कत्थन एन अंत ननेन। एंग्है नायगाय, पुजाराय, मुंडाय, होरमय रअनय, दू बात बोलओर होले दव ले लग्गो, सांसे जिया ती जय धर्म। तो ये संदेशन मेना और नीम हूँ समाज ही मझी नू नलख नलख बरा। जय सरना।